आने वाला समय म नगरीय निकाय चुनाव के सरगर्मी पूरा नगर म जोर तोर ले देखे जावत हे, जेमा दावेदार मन के सक्रियता दिन प्रतिदिन बढ़ते दिखाई देवत हे। लेकिन प्रदेश सरकार के द्वारा निकाय चुनाव के नीति म करे गए फेरबदल के प्रक्रिया, जेमा अध्यक्ष पद के चुनाव प्रत्यक्ष तौर ले जनता द्वारा नइ होके अप्रत्यक्ष रूप ले पार्षद मन के द्वारा अध्यक्ष के चुनाव कराए जाए के संबंध म आज भारतीय जनता पार्टी मंडल के द्वारा महामाया चौक म एक दिवसीय धरना प्रदर्शन करे गइस। ए धरना प्रदर्शन म भारतीय जनता पार्टी मंडल के सैकड़ों लोगन मन उपस्थित रहिस। ईवीएम ले चुनाव कराए के बजाय मतपत्र ले चुनाव कराए के फैसला ला गलत करार दिए हे अउ मतदाता मन के अधिकार के हनन करे के बात घलो कहे गइस। वहीं आप देखिए, बिजली बिल की भी जहाँ तक बात है, लेकिन भाजपा में भारतीय जनता, लेकिन इसका करने के लिए गठबंधन की कड़ी को आगे बढ़ाते हुए मैं बड़े सम्मान से पहिली का रहिस कि पूरा नगरीय निकाय क्षेत्र म अध्यक्ष अउ महापौर के चुनाव सीधा आम जनता के द्वारा चुने जात रहिस। आज वो चुनाव होए के पहिली अपन आप ला हार मानते हुए, परास्त समझते हुए कि जेन पार्षद के द्वारा चुनाव कराए के ओखर जो नियम हे, एक आज लोकतंत्र के हत्या के रूप में एक हमन देखत हन। अउ हमन नहीं, पूरा आम छत्तीसगढ़ के जनता ह इखर साथ जेन छलावा इमन कर रहे जनता के साथ, ओखर नाम से हमन आज मने आंदोलन करे रहेन। अउ हमन ये आंदोलन के माध्यम से मांग करना चाहत हन कि हमारा अध्यक्ष अउ महापौर के चुनाव का सीधा सीधा पहिली जो नियम से चलत रहिस, 20 वर्ष से जेन चले आथे, वो नियम ह चलना चाहिए। दूसरा का हे कि भूपेश बघेल अब राशन कार्ड हे, राशन कार्ड के मुद्दा जनता के अधिकार के हनन करे जा रहे हैं। बिल्कुल जनता के अधिकार का हनन करे हे अउ इखर प्रत्यक्ष दिखत हे। राशन कार्ड के भी माध्यम से आप मन देखे हो कि गरीब के जेन दाल रोटी खा ले, ओखर कढ़ी चटनी बना के जोन चना वगैरह के खावे, 20 जुआर के उखर व्यवस्था रहिस, तउनो को लूट लिए हे। नमक ला ज्ञापन दिए ला हमन आए हन। आज के जेन हमन आंदोलन, धरना आंदोलन करे हन, नगर पालिका अउ नगर निगम अउ नगर पंचायत में जेन प्रकार के एक चुनाव के नियम का बदलत हे, एकाधिकार समझ के आज आए दिन म पूरा हर चीज पास हो गए, सारा चीज काम हो चुके हे।